जोहार सब के चला थोड़ा देखो। कल एनबी न्यूज़ में हमने के सांसद कामाख्या प्रसाद तासा की बोल रहे एसटी के लेके, ध्यान से सुनबा যাতে ৰাউৰন বুঝ পাবা। চাহ জনজাতিৰ জনজাতিকৰণৰ ক্ষেত্ৰত আপুনি নিমাত নেকি? নহয়, চাহ জনজাতিৰ এটা কথা কওঁ, এইটো কথা ক'লে ভাল নহ'ব। জনজাতিকৰণটো চাহ বাগিচাৰ মানুহে ডিজাৰ্ভ কৰে। 36টা জনগোষ্ঠী আছে যি চাহ জনজাতি হ'ব পাৰে, কিন্তু দেখা যায় যে ইয়াত বহুত খ্ৰীষ্টিয়ান মানুহো তাতে অন্তৰ্ভুক্ত আছে। এটা কনফ্লিক্ট হৈ আছে ভিতৰত, হিন্দু ভাৰ্চেছ খ্ৰীষ্টিয়ান, বহুত দিন। শুনলা যে চাহ জনগোষ্ঠীয়ে ডিজাৰ্ভ কৰে এছটি কাৰণে বলতে। আৰু ও আরও বাত বলতে যে একটা কনফ্লিক্ট হতে আহে हिंदू वर्सेस क्रिश्चियन के लेके और एसटी के लेके। तो मैं उनको पूछे खोजो थी, कामाख्या प्रसाद तासा के मैं पूछे खोजो थी, कहाँ कॉन्फ्लिक्ट होते? कॉन्फ्लिक्ट माने काजिया, रहा थोड़ा बुझा, कॉन्फ्लिक्ट माने काजिया। तो हमने के बीच में कोनो काजिया नहीं कि एक नंबर बात, एक काजिया तो पॉलिटिकल काजिया है तो नहीं लगा था। हाँ, এটা देख के देख हमने सब बुझ पाथी जे बीजेपी के একটা हिडन एजेंडा, हिंदू बोल के बाकी आदिवासी गिला के क्रिश्चियन के जोनटा आदिवासी सब है, वो सबके संगे काजे लगाता है। মই একটা বাত বলে খুঁজি, আদিবাসী কেখনেও হিন্দু হয়েক নাই পারি। এটা মই নাই বলত, এটা संविधान भी बोलते है। और যদি हमने वेद में যাব, वेद भी बोलते, वेदस भी बोलते যে আদিবাসী হিন্দু হয় নাই পারি। এক্সাম্পল মই দিয়ে থ, যদি একটা मुंडा घरे, একটা मुंडा সম্প্রদায় के घर में शादी होते तो वहाँ पंडित के कोनो कामे ही नहीं खे। सेकेंड, संताली के घर में जाबा, हमनी के संताली समाज के घर में, वहाँ একটা पंडित के शादी विवाह में कोनो कामे ही नहीं खे। उरांग के घरों तनी यदि शादी विवाह में जाबा, हुआ कोनो भी पंडित के कामे ही नहीं खे। जहाँ पंडित जौन जाति सब पंडित लगाई के काम करेला, शादी विवाह ढेर किबा किबी गिला करवाए ना, और सब है हिंदू होइला। কিন্তু आदिवासी के जौन गिला जाति सब है, और सब हिंदू होवे कि नाइए पारी। सीधा बात, मोके পিছু দিকে বলে नहीं खे। আর যেহেতু हमने आदिवासी লাগি কোনো চায় জনগোষ্ঠী নাই লাগি।